अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, होप आप सब खैरियत से होंगे। आज हम ए शैडो जो हम शॉर्ट स्टोरी पढ़ रहे थे उसका हम थर्ड पार्ट पढ़ेंगे। आप अपनी बुक का पेज नंबर निकालेंगे 103। His mother listened to him in grim silence. Why don't you say something, mother? I have nothing to say. Don't you like the picture? She didn't answer the question. She asked, would you like to go and see the picture again tomorrow? Yes, mother, if possible, every day, as long as the picture is shown. Will you give me 4 annas every day? Yes. Will you let me see both the shows every day? Oh, no, you can't do that. What's to happen to your lessons? Won't you come to see the picture, mother? No, impossible. अब क्या होता है, दूसरे में हमने पढ़ा कि ये अपनी माँ जब ये पहले दिन मूवी देख के आता है तो अपनी माँ के साथ वहाँ से आकर डिस्कस करता है और अपनी माँ से कहता है कि तुम्हें भी मूवी देखने आना चाहिए। अभी अपनी खाना खा के अपनी माँ के पास बैठा होता है और वहाँ पे उसको बोलता है कि तो मतलब हिज मदर लिसन टू हिम इन ग्रिम साइलेंस। इसकी माँ जो है वो सुन रही होती है अपने बेटे को और उसको वाई डोंट यू से समथिंग, मदर अपनी माँ को कहता है तुम क्यों नहीं कुछ बोल रहे हो, तुम चुप करके क्यों बैठी हो। इसकी माँ कहती है मुझे कुछ नहीं कहना है। तो ये कहता है क्यों, तुम्हें पिक्चर पसंद नहीं आई? तो उसने वहाँ से कोई जवाब नहीं दिया और वो उसको कहता है कि वो उसको कहती है वहाँ से कि तुम कल फिर से मूवी देखने जाओगे। ये इसको कहता है हाँ मैं कल फिर से जाऊँगा, तो मुझे फिर से 4 अनाज दे देना, कुछ पैसे दे देना जो फ़िल्म को देखने के लिए लगते हैं और मुझे दोनों शोज़ इसके देखने हैं। तो उसकी माँ उसको कहती है क्यों, तुम्हें पढ़ाई नहीं करनी है, तुम दोनों शोज़ नहीं देख सकते हो। तो ये कहता है अपनी माँ को कि तुम नहीं आओगी मूवी देखने। वो कहती है बहुत ज़्यादा इम्पॉसिबल है, मैं नहीं आऊँगी। फॉर ए वीक मोर 3 hours in a day, Sambu lived in his father's company and felt depressed at the end of every show. Every day it was a parting from him. He longed to sit down and see the night shows too, but mother bothered too much about school lessons. Time was precious, but mother did not seem to understand it. Lessons could wait, but not father. He invited those who were seeing the picture at night. अब क्या होता है, वीक WEE के वीक होता है हफ्ता, WEA के वीक होता है कमज़ोर। ये एक हफ्ता है, एक हफ्ता कंटिन्यू ये पिक्चर चलती है और हर दिन ये 3 घंटे चलती है और जो शंभू है वो इसके दोनों शोज़ देखता है। और वो क्या कहता है, वो कहता है जो मेरी माँ है उसको समझना चाहिए कि मेरे लेसन्स जो है वो वेट कर सकते हैं, मैं पढ़ाई बाद में भी कर सकता हूँ, लेकिन मैं अपने फादर की जो ये मूवी है उसको पूरा देखना चाहता हूँ, उसके साथ पूरा रहना चाहता हूँ। इसकी माँ जो है वो जो है ये जो है इसकी माँ, लेकिन उसको थोड़ी परेशानी होती है कि इसकी पढ़ाई का क्या होगा। Unable to stand his persuasions anymore, his mother agreed to see the picture on the last day. They went to the night show. She sat in the woman class. She had to screw up all her courage to sit down for the picture. She had a feeling of great relief as long as the slide advertisements and trailers pieces last. When the picture began, her heart beat fast. Her husband talking to his wife on the screen, playing with his child, singing, walking, dressing, same clothes, same voice, same anger, same joy. She felt that the whole thing was a piece of cruelty inflicted on her. She set her eyes several times, but the picture fascinated her. It had a fascination of a thing which is painful. And then came a scene in which he reclined in a chair reading a newspaper. How he would sit absorbed in a newspaper. In their years of married life, how often had she quarreled with him for it. Even on the last day he had sat thus after dinner in his canvas chair with the newspaper before him. She had lost her temper at the sight of it and said, you and your newspaper, I could as well go and sleep off the rest of the day, and left his company. When she saw him later, he had fallen back in the chair with the शीट ऑफ न्यूज़पेपर ओवर हिज फेस। अब क्या होता है, कुछ टाइम के बाद जब इसका बेटा रोज़ आता है अपने बाप की जो उसकी जो मूवी होती है उसके बारे में बात करता है, तो ये हिम्मत करती है और ये भी लास्ट शो इसका देखने चली जाती है और ये वहाँ वुमन क्लास में बैठ जाती है। वहाँ औरतों के लिए अलग सीट्स, अलग साइड रखा गया होता है, मर्दों के लिए अलग रखा गया होता है। और ये इसके ट्रेलर्स और जो एडवर्टीजमेंट्स जब तक लगते हैं तब तक ये आराम से मूवी देख रही होती है, लेकिन जब पिक्चर स्टार्ट होती है इसका दिल
بہت زیادہ تیزی سے دھڑکنے لگتا ہے. جو اس کا ہسبینڈ ہے وہ جب بات کرنے لگتا ہے اپنے بچے کے ساتھ، جو اس مووی میں وہ کماری ہوتی ہے اس کے ساتھ بات کرنے لگتا ہے، گانے لگتا ہے، اپنے کپڑے پہنتا ہے، اپنی جو یہ ہے اپنا جو یہ ہے جوائے دکھاتا ہے، تو کیا ہوتا ہے کہ وہ اپنی آنکھیں بند کرتی ہے اور اس کا دل بہت زور سے دھڑکنے لگتا ہے، اور اس کو برابر یاد آتا، اور وہ جب وہ چیئر پہ بیٹھ جاتا ہے اس کو یاد آتا ہے کہ یہ اپنی اس چیئر پہ شام کو بیٹھتے تھے، نیوز پیپر پڑھتے تھے، اور کس طرح یہ اپنے نیوز پیپر میں کھو جاتے تھے، اور میں کس طرح سے اس کے ساتھ روز لڑائی کرتی تھی کہ تم کھانے کے بعد اپنی اس چیئر پہ بیٹھ کے اس نیوز پیپر میں ہی کھو جاتے ہو، اور وہ کبھی موسٹ آف دا ٹائمز وہیں پہ اس چیئر پہ ہی سو جاتے تھے، اور ان کے چہرے کے اوپر اخبار ہوتا تھا. تو اب یہاں پہ کچھ سینٹینس ورڈز میں نے ڈالے ہوئے ہیں، ان ورڈز کے اوپر آپ سینٹینسز بنائیں گے. جیسے فلیوک ہے، یہ ایکسیڈنٹل اسٹروک آف لک ہوتا ہے، یعنی کہ اچانک سے جو چیز ہمارے ساتھ ہو جائے گی. سسٹرن ہوتا ہے جو باتھ روم میں فلیش پیچھے لگا ہوا ہوتا ہے جس میں پانی سٹور رہتا ہے. پرورس کا مطلب ہوتا ہے وہ والی چیز جو سٹرینج ہوگی اور ان ایکسپیکٹڈ ہوگی، یعنی کہ جو ہمارے لیے کچھ ان ایکسپیکٹڈ چیز ہوگی، جیسے ان ایکسپیکٹڈ کووڈ ہوا اس ٹائم پہ. ڈپریسڈ کا مطلب ہوتا ہے بہت سیڈ ہونا، بہت دکھی رہنا. پرسویشن کا مطلب ہوتا ہے کنونسنگ somebody ٹو ڈو سم تھنگ، کسی کو موٹیویٹ کرنا کوئی چیز کرنے کے لیے. ریکلائن کا مطلب ہوتا ہے بیٹھنا، ریلیکسڈ وے میں بیٹھنا اور پیچھے کی طرح رہنا. جیسے ہم چیئر پہ بیٹھتے ہیں پھر ہم پیچھے کی طرح اپنی پیٹھ کر کے سر کو بھی تھوڑا پیچھے لے جاتے ہیں. سنب کا مطلب ہوتا ہے کسی کو انسلٹ کرنا. اپرچر کا مطلب ہوتا ہے اسمال ہول یا جو کریک ہوتا ہے جہاں سے یا کوئی بھی اوپننگ ہو، جیسے ہمیں ڈور کی جو یہ ہے لاک جہاں پہ کی لگاتے ہیں وہاں پہ تھوڑا اپرچر، وہاں پہ تھوڑی سی جگہ ہوتی ہے. تو ہوپ آپ کو جو آج کا لیسن ہے اچھے سے سمجھ آیا ہوگا. اس کا انشاءاللہ ہم نیکسٹ اسٹوری کا پارٹ ہم 4th ویڈیو میں ڈسکس کریں گے. اسٹے ہوم، اسٹے سیف.